जय महाकाल, जय शिव शंकर। किसे जी, जड़ात हे? का करिहा जी, हमर अंग तो जाड़ भराय हे। ये देखत हो ना, दिन मान के भी ये कोट ला पहन के घूमत हन। नहीं, संगवारी हो, ये दारी जे जाड़ के दिन मा ना सबले बड़े चिंता कइत के रथे जानथा? नहाई के। हाँ, माने कि ना जाड़ के दिन मा सबले बड़े बूता कइत हे नहाई। नहीं? तालाब करा जे रही है नहाए बर ना, त पानी ला छू के देखिया। ई बाबा रे, हैं? ले गब हे, काल ले नहाहूँ ते काल ले, आज भर गोड़ हाथ ला धोत हूँ, रेंगत हूँ। नहीं जी, इसने कहो मने बहुत झन करथे नहीं, चड्डी ला कहो भिजदार ही, त तेमा के नहाए कहो नहीं देखें तेमेन। तो संगवारी हो, मैं आप मन से एक ठो सवाल पूछत हूँ, आंसर ला कमेंट करके बतइहा कि कोन जगह के पानी सबले ज्यादा ठंडा रथे? नहीं, माने कोन जगह के पानी सबले ज्यादा ठंडा रथे? पहला हे नदी, दूसरा तालाब, तीसरा कुआं और चौथा नरवा। तो संगवारी हो, आंसर ला आप मन कमेंट करके जरूर बतइहो कि कोन जगह के पानी सबले ज्यादा ठंडा रथे। तो संगी हो, जैसे कि आप मन थंबनेल ला देखे हा, गौरा, माने कि गौरा हमर गांव देहात म ना, मान लिया जाए, हर गांव म गौरा मतलब बनाथे जी। त संगवारी हो, काकर काकर गांव म ए साल गौरा बनाथे, तेला कमेंट करके बतइहा। संगवारी हो, गौरा के मतलब ए शंकर जी और माता पार्वती के बिहाव। शंकर जी के बारात जथे और बारात ले माता पार्वती जी ला लानथे, ओकर बाद मतलब ठंडा करथे। तो संगवारी हो, सबले ज्यादा नाचे के मजा आहे ना, त गौरा म हे। नहीं? हाँ, गौरा म अतना मजा आथे संगवारी हो। कोन कोन गौरा नाचथो संगवारी हो, तेला मोला कमेंट करके बतइहा। तो संगवारी हो, गौरा के मेन नाश्ता, माने कि मेन मिठाई काय जानथा? गूझा। हाँ, गौरा के गूझा, आर पार सूजा अउ माझा म गूदा। गूदा माने ओ तिल, गुड़ वाला तिल में लगा रथे जी माझा म, नहीं? अउ ओकर संग म पताल चटनी। हाँ, इधर पताल सस्ता चलत हे के दो। नहीं, बाजार म 5 रुपये किलो, 10 रुपये किलो। त गूझा के संग म पताल चटनी अउ बड़ा। नहीं, एहर रे गौरा के मतलब नाश्ता। तो संगवारी हो, गौरा म लिसानथे किसे बात जानथो? हैं? लिसानथे मैं बतात हूँ। लिसान वाला। तोर दादी छे झन रिहिस। हैं? तोर दादी छे झन रिहिस कहत हे। तोर दादी छे झन रिहिस। त टिमकी वाला, वो टिमकी वाला का कहत हे? नी ठगतो, नी ठगतो। नी ठगतो कहत हे लिसान वाला। तोर दादी छे झन रिहिस, नी ठगतो, नी ठगतो। तोर दादी छे झन रिहिस, नी ठगतो, नी ठगतो। नी जी, हाँ। लिसानथे इसने बात हे अउ टिमकी ते कहो नी। झांझ किसे बात हे जानथो? झांझ वाला, झांझ वाला का कहत हे? ज्यादा झिन डोलो, ज्यादा झिन डोलो, चुप, ज्यादा झिन डोलो, ज्यादा झिन डोलो। ज्यादा झिन डोलो कहत हे, चुपचाप थोड़े रहो कहत हे, नी? तहान संगवारी हो, नगाड़ा वाला का कहत हे? हैं? धरबे, धरबे, बेंगचा ला, धरबे, धरबे। हैं? धरबे, धरबे कहत हे। धरबे, धरबे, बेंगचा ला, धरबे, धरबे, गूझा ला, धरबे, धरबे। हैं? धरबे, धरबे कहत हे, गूझा मन ला नहीं। त ढोल वाला का कहत हे? ढोल वाला संगवारी हो ना, एको चोकरी को नी दिहिन जी, त का कहत हे? धोखा, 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 दह धोखा, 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 हैं? ओ धोखा दे हे कहत हे, मोला तुमन मन नी दिया कहत हे, नी? तहाँ ओ मोहरी वाला का कहत हे? मोहरी वाला, मोहरी वाला ना, रेट ढेर दिया हे जी, का कहत हे? प्रेट। लो सर्दी दे दिया जाड़ के दिन मा, नी, रेट ढेर दिया हे, त प्रेट कोई बात हे, मोहरी वाला नी। तो संगवारी हो, गौरा म ना बाजा में तक ओ इसने बात हे जी। तो आप मन भी गौरा नाच के देखिए संगवारी हो, बहुत मजा आथे नी। अउ संगवारी हो ना, गौरा नाचे बर जइहा ना, त तीन टाइम नाचे ले पड़थे गौरा। सबले शुरू तो रात के जइहा, नहीं, तहाँ रात के बरात के परघात ले मैं नाचिहा, नहीं, तहाँ रात के बरात परघाय के बाद म खाना दिही जी, तहाँ बड़ बिहनचे 4 बजे, हैं, अतक जाड़ म कोहो। 4 बजे बिहनचे नाचना पड़थे संगवारी हो, हाँ। तहाँ 4 बजे माने कि नाचिन, तहाँ 8-9 बजे ले माने ठंडा करके, तहाँ संगवारी हो नाश्ता उस्ता मन दिही, नहीं, बिहना नाश्ता मन दिही, गुझा मन दिही, नहीं, तहाँ मझन के संगवारी हो माने फायदा रथे जी गौरा म, हाँ। मझन के हर ना, माने कि कुकरी, मंद, हैं, गोवा, तोर बुआ। गोवा सोवा सब कोहो संगवारी हो, चबन व्यवस्था नहीं, मझन के हर ना खाय ले मजा आथे जी। मंद पी लो, कतको कुकरी खेलो, बोकरा खेलो, नहीं। और लास्ट बार शाम के, मतलब कि घर आय घनी एक घा अउ नाचे ले पड़थे जी। मतलब कि जतकी कुकरी मंद मन खे हा तेला उहेच माने खतम के राख नाच नुचान के। नहीं, ता गौरा तीन टाइम नाचे ले पड़थे जी, नहीं। तो संगवारी हो, गौरा म ना खाना दू प्रकार के खवाथे जी। पहला भंडारा, भंडारा माने कि सब गांव के नचकार मन ला एक जगह म बैठार के माने खाना खवाथे, ओते भंडारा हे जी, नहीं, माने कि पूरा सब गांव के, जतकी गांव के नाचे आया हे, ते मन ला सब झन ला एक करा, माने कि एक जगह म बैठार के खाना खवाथे, ओला भंडारा कथे जी, नहीं। और दूसरा पोचोट। पोचोट माने नचकार मन ला अपन अपन घर ले जा करके खाना खवाना, माने कि चार झन ते लेग, चार झन ते लेग, चार झन ए लेग ही, इसने संगवारी हो। तीन चार झन मतलब कि इसने बले बले लेग के अपन अपन घर म खाना खवाथे, तेला कथे पोचोट। लेकिन पोचोट म घाटा कोन ला पड़थे जानथो जी? हैं? मतवार मन ला। किसे? मान लो ए चार झन जात हे एकर साथ ना, चार झन जात हे जी, त ए चारों झन मतलब कि मतवार हे, माने सब पीने खाने वाले हे। त ओमन ला इसने घर म पर जही, मतलब कि इसने घर ओमन ला लेगही, जिहाँ ए मंद सन कोहो नी चले जी, माने कि पूजा पाठ वाल रथे, नी, पंडित घर में नी। त मतवार मन ला ना, ओई में कोहो माने घाटा परथे जी। अउ कोई कोई ला ना, अब मान लो चार झन जी हे ना, तेमन माने सादा वाला हे जी, ओमन मंद सन कोहो नी पिए, ओमन ला के दो एक बोतल लान के मढ़ दिही, लो गा पियो। बस ओमन सादा वाला हे त काला पीही जी। अउ जो पीने खाने वाला मन जी हे पंडित घर, वो तो चले नहीं कोहो। त उसने संगवारी हो माने घाटा परथे जी पोचोट म कोहो। नहीं, तो संगवारी हो, आप मन भी गौरा नाचे बर जरूर जइहा, काबर कि बहुत मजा आथे। अउ कोन कोन गौरा नाचथो, तेला संगवारी हो कमेंट करके बतइहो। तो संगवारी हो, आज के ए वीडियो म मैं आप मन ला गौरा से संबंधित मतलब कि चर्चा करेन, बातचीत करेन, नहीं। तो संगवारी हो, ये मोर छोटा सा वीडियो आप मन ला कैसे लागिस, एला कमेंट करके जरूर बतइहा। अउ संगवारी हो, वीडियो ला शेयर करे बर मत भूलिहा अउ चैनल ला सब्सक्राइब कर दिहा। तो संगवारी हो, चलो फिर मिलबो एक नया जबरदस्त वीडियो के साथ। तब तक के लिए जय शिव शंकर, जय माता पार्वती, जय भोलेनाथ।